पवन सिंह डेरा चुकल बाड़े खेसारी लाल यादव के संघर्ष फिल्म के देख के। काहे कि संघर्ष फिल्म बहुत ही बड़ा बजट के फिल्म बाटे, बहुत अच्छा फिल्म बाटे। भोजपुरी में तहलका मचावे वाला नंबर 1 फिल्म बाटे। पवन सिंह डेरा गइल बाड़े के लेके कि पवन सिंह के जौन हर हर गंगे मूवी आवता जेमे ओमे डुप्लीकेट नकली माने मगरमच्छ देखावल गइल बा। ए के चलते डेरा गइल बाड़न कि हमार फिल्म चले लायक नइखे। ए के चलते खेसारी लाल यादव के दबावे खातिर पवन सिंह अपन फिल्म के रिलीज करतारन 20 अक्टूबर दशहरा के दिने। एके चलते तो चलल होता एगो जानता लोग एक तरह एगो स्क्रीन रिकॉर्डिंग देखावत तनी। देखो लोग जौन सिनेमा आर्ट से जौन पवन सिंह के मूवी टीजर आइल बाटे ओही से फेसबुक पेज पे डालल गइल बाटे। रउआ सब के स्क्रीन पे पढ़ सकतानी जा और हई हम पढ़ के सुनावत तनी। तो चली देखी जा। देखो लोग लिखल बा इज बैक दिस दशहरा। ई दशहरा होई हर हर गंगे। आ रहे हैं पावर स्टार पवन सिंह 20 अक्टूबर को आपके नजदीकी सिनेमा घरों में। अगर हम कहीं तारा लोग से कि खेसारी लाल यादव के जौन संघर्ष फिल्म 20 अक्टूबर के रिलीज होता वही टाइमवा पे वही दिनवा के वही समयया के पवन सिंह के हर हर गंगे फिल्म रिलीज होता। तो तू लोग का चाहता लोग कि फिल्मिया का दोनों फिल्म एक साथ रिलीज होके। अगर नइखा चाहत लोग तो पवन ई वीडियो के शेयर करिए लोग पवन सिंह के पास और खेसारी लाल यादव के पास पहुंचे लोग। काहे से कि ई हर हर गंगे का भी टीजर भी नहीं आइल। हर हर गंगा के ना अभी कुछ कुछ नहीं आइल। हर हर गंगा के मौसम पोस्टर आइल बाटे, टीजर आइल बाटे, एगो ट्रेलर नहीं आइल। खेसारी लाल यादव के संघर्ष फिल्म के टीजर भी आ गइल बा, मौसम पोस्टर भी आ गइल बा, ट्रेलर भी आ गइल बा, हर एक चीज आ गइल बा, टाइम भी निकल चुकल बा कि हाँ 20 अक्टूबर के फिल्म रिलीज होई सिनेमा घर में दशहरा के दिन है। तो देखो पवन सिंह जी रउआ से हम बात एगो कहत तनी। रउआ अगर पैसा कमाइल चाहतनी बड़ी फिल्म से तो रउआ ई फिल्म के टाइम बढ़ा दी, ठीक बा। और खेसारी लाल यादव के जौन संघर्ष फिल्म बाटे ओकरे के रिलीज होके दी 20 अक्टूबर के। काहे से कि बहुत ही ई दोनों फिल्म बाटे जौन ई दोनों फिल्म बड़ी बजट के फिल्म बनल बाटे। तो लोग अगर चाहता लोग जौन बड़ी बजट के दोनों ही फिल्म बनल बा और चाहता लोग एके दिन रिलीज करी तो केहू देखे जाई, एके न केहू फिल्म के देखी। तो तू लोग एक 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 दिन बीच लगा के कर लोग ना तो तू निकाल ई जौन खेसारी लाल यादव के संघर्ष फिल्म बाटे एकरा के कह दो 20 अक्टूबर के। तू अपन टाइम बढ़ा के कर दीपावली के शुभ अवसर पे चाहे छठ पूजा के शुभ अवसर पे फिल्म के रिलीज कराओ। अगर इता काश केस हम कहतनी इतार टीजर खाली टीजर आइल बाटे ना ट्रेलर आइल बा ना कुछ आइल बा निमन। ऐसे कहतनी तू कल छठ पूजा के शुभ अवसर पे ना तो दीपावली पूजा के शुभ अवसर पे। ऐसे भी तार लोग एक कम्युनी ना हो पाई जानल लोग। तू लोग चाहत लोग दोनों बड़ी बड़ी की फिल्म बा तो ई कम्युनी ना हो पाई फिल्म से। दू कैसे दोनों फिल्म एक दिन रिलीज करो तो केहू देखे ना जाई। एगो तो भोजपुरी खाली भोजपुरी फिल्म ह ओही में निमन फिल्म बनल बा एगो ओकरो के तू लोग गाड़ मार के रख देता रहो। काहे से कि भोजपुरी फिल्म बाटे बड़ी बजट की फिल्म बाटे। करोड़ों रुपया 2 करोड़ 4 करोड़ रुपया लागल बा। तो एकर निकले के चाही नु, समझ सकता लोग, निकले के चाही। तो हम ये कहम कि तू शुभ अवसर के छठ के शुभ अवसर पे निकालो ई खेसारी लाल यादव के जौन संघर्ष मूवी बा एकरा के 20 अक्टूबर दशहरा के रिलीज होके दो। और रिलीज तो होखबे करी बाकी तारा लोग के दोनों जना के पैसा मारा जाई। काहे से हाथाना महंगा फिल्म जौन डायरेक्टर म्यूजिक डायरेक्टर फिल्म डायरेक्टर लगइले बा ओकर पैसा मारा जाई। एके चलते हम कहतानी तू लोग रिलीज कर लोग ओही दिन के। और चलो लोग हम वीडियो के एजे रोकतानी और अपन अपन कमेंट और विचार बताओ लोग हमारे कमेंट बॉक्स में और लिख के बताओ लोग का ई फिल्म रिलीज होके चाही दोनों एके साथे के जौन हम कहले बानी के खेसारी लाल यादव के दुर्गा पूजा के शुभ अवसर पर रिलीज होता तो वही पे होके दो। और पवन सिंह के छठ पूजा के शुभ अवसर पे चाहे दीपावली के शुभ अवसर पर रिलीज होके दो। अगर बात से सहमत बा लोग तो कमेंट बॉक्स में लिखो लोग तो हाँ बात में सहमत बनी। और लिखो लोग तो वो लिखो लोग और हमारे चैनल का सब्सक्राइब करो लोग। अहिरान म्यूजिक लेवल से चैनल बाटे हमार सब्सक्राइब करो लोग और वीडियो को लाइक शेयर करो लोग। तब तक लिए फिर मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में। जय भोजपुरी समाज।